కొవ్వూరు పట్టణంలోని టోల్గేట్ వద్ద వేయించే సున ప్రకృతి రావణ బ్రహ్మ శివాలయ క్షేత్రంలో మహాసౌర యాగంఘనంగా నిర్వహిస్తున్నారు దీనిలో భాగంగా పన్నెండవ రోజు గణపతి పూజలు మరియు సూర్య నమస్కారాలు చేశారు అలాగే ఉష సౌజ్ఞ ఛాయాదేవి సూర్యనారాయణ ఉత్సవ విగ్రహాలకు మంగళ స్నానాలను శాస్త్రోక్తంగా జరిపించారు అనంతరం స్వామివారి సన్నిధిలో యాగం నిర్వహించారు అలాగే భక్తులకు అన్నదానం చేశారు యుఎస్ వాత్సవ్యులు చెరుకు మహేష్ చందర్ రెడ్డి శ్రీమతి ప్రణిత కుటుంబ సభ్యులు వేములూరు గ్రామానికి చెందిన రెడ్డి రవికిశోర్ శ్రీమతి ప్రతిభ స్వామివారి అన్న ప్రసాద్ వితరణ చేశారు ఈ సందర్భంగా సూర్య ఉపాసకులు విక్రమాదిత్య మాట్లాడుతూ లోక కళ్యాణం కోసం మాఘమాసం పురస్కరించుకుని జరిగే పద్నాలుగు రోజుల యాగంలో మంగళవారం ప్రత్యేక పూజలతో పాటు గణపతి పూజ యాగం కార్యక్రమాలను నిర్వహిస్తున్నామని చెప్పారు అలాగే సూర్య భగవానుడి కళ్యాణాన్ని పురస్కరించుకుని సాయంత్రం కళ్యాణ బట్టలతో స్వామివారిని అమ్మవార్లను కొవ్వూరు పట్టణంలో రథోత్సవము నిర్వహిస్తున్నారు చెప్పారు రోజు పూర్ణాహుతి కార్యక్రమంలో మహా అన్నదాన ప్రసాద వితరణ జరుగుతుందని భక్తులంతా పాల్గొనాలని కోరారు ఆలయ నిర్వాహకులు అనపర్తి శివరామకృష్ణ శివ సేవకులు ఈ కార్యక్రమాలను పర్యవేక్షించగా భక్తులు పాల్గొన్నారు भ्यः सेनानिभ्यश्च वानमानमः क्षत्रभ्यः सङ्ग्रहेतृभ्यश्च वानमानमस्तक्षभ्यकारेभ्यश्च वनमानमः मा कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वानमानमः मा पुञ्जिष्टे निषादेभ्यश्च बाणमानम इषकृद्भ्य धन्मकृद्भ्यश्च वानमानमा मृगयोभ्यश्वनिभ्यश्च वानमानमस्वभ्यस्वपदिभ्यश्च वा नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्यक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिपिभिष्टाय च नमो च शुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते चर्षीयसे नमो वृद्धा च नमो च प्रथमाय च नम आशव चाधिराय च नम शीघ्रिया चेभव्याय चम ओर्व्याय वस्व्याय नम स्रोत चेप्याय च ज्येष्ठा चिष्ठा चम पूर्वजा चापर जाय च नमो मध्यमाय चापगलभायम जनयाय च बुधनिया प्रतिसरियाय नमोयाम च्षेम्याम उर्व्याय्याम श्लाक्याय चसान्याय नमाय्याय नमः श्रमाय च प्रतिश्रवाय च नम आशुषेणाय चाशुरथाय च नमः शोराय चावभिन्दते च नमो वर्मिणे च वरोथिने च नमो भिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय चाहन्याय च नमो धृष्ट वे च प्रभृषाय च नमो दोताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने चेषुधिमते च नमस्तीक्ष्णे शवे चायुधिने च नमस्वायुधाय च सुधन्मुने च नमसृत्याय च पथ्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमःसोद्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कोप्याय च भट्याय च वर्ष्याय च वर्ष्याय च नमो मेघ्याय च विद्योत्याय च नम मेध्रियाय च